बाकी आपणे कितने किल्ले आवे हैं? 8 किल्ले आवे हैं। फिर आपके ही सै चार। हाँ। मेरा आदमी का के नाम लिख राख्या है जो सारी उम्र हम ही करते रहवांगे? तो मैं तो कोन्या करूँ बेबे, थमने करणा हो तो करो, नहीं पड़्या रहण दो। सही कहवै है या। बोड़िया बस, चुप हो जा, बहुत सुण लिया तेरी। जै दिन तै मेरा ब्याह होया ना, तेरा सुहाण नहीं हो रही कती भी। देख ले यो छोरा, कोड बा लाग गया था गिन। सारा दिन काम काम, कोड दिन चढ़ गया। न्यू नी घरां जाके ना लास्सी पाणी पी ले, रोटी खा ले, सोधी कोनी। असल में सोधी जब रहवै ना, कोई पूछणिया हो। मैं बेशक। ये हो गया काम अपना तो। अरे। हाँ माँ। तन्नै भूख ना लगी बेटा? ए माँ, भूख तो लाग रही, के हो गया? फिर घर आके खा लेंदा, मैं तो बाट देख के आई तेरी। ए तो के हो गया, इब आवे था घरां, या लाइन जोड़नी जरूरी थी? परली मोटर ना चाली, तो ताऊ रामफल धोरै लिया है पाणी, तो जोड़ ले भाई। फिर बेटा, भूख भी मेटनी जरूरी है, पेट खातर तो कमावां आपां। ए तो माँ, डांगरां ने किमी घालां, जब दूध धार होगा, जब किमी खाण ने मिलेगा। इसकी बाट देखेगी तू बाजर की? और के माँ, देखिए, इब सही होगी। हाँ, या तार बाड़ करे बिना होण दे, रोज खा जा जिद्दे। तार बाड़ करांगे, परला वाले ताऊ ने तो कर दी, आपां भी करवा लेंगे। न्यू ही पाणी दे देंगे तो बढ़िया फूट जाएगी। बेटा, टेम पर रोटी खा लिया कर, मेरा जी बहुत बड़ा, तू भूखा माना लाग जाए। देखिए, कोड सूरज चढ़ गया, तड़के आगे लग गया था तू। मैं तो आण लाग रहा था, के वार होई ही भाई सी। जोड़ दी ना इब लाइन? हाँ, जोड़ दी। आ जा, इब रोटी खा ले बेटा। ए माँ, आऊँ था इबे, को वार होई ना इसी, या लाइन लगाणी भी जरूरी थी। मैं मानूं बेटा, अक लाइन लगाणी जरूरी थी, पर पेट कानी भी देख ले। तू के सोचा है, तेरी कोई संभाल करेगा? तेरा भाई बोड़िया आगे न्यू कहूंगे तन्नै रोटी खा ले, मैं कौन संभाल करे? जे तेरा ब्याह होड़ा हुंदा तो इब ना बहू रोटी लेके आ जा रे। जिबे तो मैं न्यू कहूँ, कोई लालच ताली आ जा तो मेरी भी किमे बोझ हलवा हो जा, जिंदगी सफल हो जा। माँ, तू भी एक बात का रट लगा ही राखे है। की जिक्रा करया करे, सारी हाण एक बात कही जागी, ब्याह, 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 ब्याह। ना होया तो ना होया इबे। साची कहूँ सूं बेटा, न्यू के सोचे है, माँ बाप ने सब तै ज्यादा चिंता हो अपनी औलाद की। माम कै दिन बैठे रहांगे, म्हारे मरिया पाछे भी तन्नै धंधा पीटना पड़ेगा। इबे तो थोड़ा बहुत ठीक सै काम कर रहा है, हाड भी टूटेंगे, कोई संभाल करनिया भी चाहिए। ए माँ, हो जाएगा, तू घणी चिंता ना करया कर, सारी हाण सोची जावे। होगा जब हो जाएगा, तू चाल रोटी खा ले, पाछा आगे कर लिए, के मैं करा वो सांझ वाला बतेरा दिन बड्डा है, कर लिए। लाइट आ गया, मोटर चला के आ जाऊंगा मैं। तू मानना कोनी के? मैं न्यू कहूँ, चल, वो तेरा बाबू भी सारा दिन ताश पीटे जा, न्यू कोनी छोरा ने एक आधा काम करवा दे। ये तो ये डांगरां ने गेरण जोगी हरिया हो जाता ना। तू न्यू कर, रोटी खा के ना उरे खाट घालिए जांडी तला आगे न, और ना मानने तो खेत में उगाओगा, खेत में छिपाओगा। अरे सुणै है के? बैग ला दे मेरा जल्दी, जल्दी ल्या। के हो गया? ऑफिस तो के जाओ, सवेरे सवेरे ना सारा घर ना अधर ठा दो। अरे तो टेम पे जाणा रहे, तावळ तो करनी पड़ेगी। तो टेम तो उठ्या करो ना। चलो छोड़ो, रोटी खा रखी, रोटी खा लो। मैं ना खाऊं रोटी, पहली देर हो रही है, जाण दे मन्नै। रोटी खाण में कौन सा टेम लागे है? 2 मिनट लागेगी। अरे मैं बाहर खा लूंगा। अच्छा तो टिफिन पैक कर दूं मैं, टिफिन लेते जाइयो। मन्नै किमे ना लेणा, मन्नै इब जाण दे तू बस। तो रसोई का सामान खत्म हो रहा है, वो लेकर आना है। ठीक सै, मैसेज कर दिए, ले आऊंगा। ठीक सै। बेरा ना के तगाजा रहवै है, न्यू ना थोड़ा टाइम तो उठ लूं। डेली का यो ही काम हो रहा है। चल, न्यू कर, तू मुंह हाथ धो ले, मैं आगे घाल दूं रोटी। एक बारी मैं न्यू देख आऊं, तेरा बाबू के करे, उरे सै अक किते गया ताश पीटण ने। ठीक सै माँ। हाँ, या आई बेटा मैं। नहीं, चाट ने सड़ा दूं, सांझ ने बळती लिकड़ेगी। कित जा रही थी? खेत मां न गई थी। तन्नै या चाट को दिखै ना, इसने सड़ा देती, या सांझ ने बळती लिकड़ेगी। किस तरह खाएंगी भैंस इसने? फिर गरम धर के गई थी, रंध्या पाछे सड़ाऊं के कच्ची सड़ा दूं? ये तो रंध री सै। फिर इब सड़ा दूंगी। वो छोरा ने बुलाण गई थी, कोड हाण होगी, एकला ही लाग रहा, कोई न्यू कहणिया सै कोनी उसने रोटी खा ले। अरे रोटी खाण ने उसने कोई नाटै सै, अपनी खा के गया हो रोटी वो। बताओ डालता है खेत में के करे था, इब की कौन रोटी लेके जागा खेत में? यही बात सै स्याणा, कोई रोटी ले जाण आली होंदी तो क्यां खातर भूखा मरे? उसने तो काम में काम दिखे सै, डांगरियां खातर बाजर बोई थी, सारी रोझ्यां नै खा ली। तन्नै जाके देख्या एक दिन भी खेत में? वो उस्से खातर मरणा मर रह्या है। और किमे काम ए कोनी खेत में, लैन बदला तड़क्यां का। अर रही बात खा के जाण की, तो जो उस टेम वो जा सै, उस टेम कोई रोटी पोणी ए कोनी। हमें उठां नै, उस टेम तो खेत में जा ले वो। अरे तो वो बाळक सै के, भूख लागे जब खा ले, बता। अर उस खेत में उसकै कोई कंडीशन लगा राखी सै, तू खेत में ही बैठा रह, आके अपणी रोटी खा जा। वो के खुद खातर भाज्या हांडै सै, अपणा घर कुणबा खातर करदा होगा, तापड़ी हो रह्या सै। उस्से पै सारी चीज लागू सै, अपणा काम भी कर दे। बीस बै न्यू कह दिया, कोई गरीब से घर की ल्या दे कोई छोरी, टूक तो घाल देगी इसके, पर ना, कान्ना पर के टाळै सारी बातां नै मेरे लिए तो। मैं तो किते कान्ना पर के टाळता नै, सारी तो रिश्तेदारी में कह ली थी, सारी उठ बैठ में कह ली थी। इब किते ना हो तो मैं के करूं? अरे इब रह्या कह्या छोटणिया का होगा, इब इसनै कुण बूझे सै? किसे नै कहा सां तो पहले न्यू कह, यो बडला क्यों राख राख्या सै, कोई कमी होगी इसमें। किम्मे कमी कोनी श्याणा, मन्नै तो लागै है इसके नाम की लुगाई छोरी जामण तै रहगी। पहले कहूँ थी मैं, अक इस छोटणा ना ब्याह, पहले बडणा का रिश्ता ले ले, पर ना, तमनै फट ब्याह सै छोटणा। जामण तै को रही नै, जब तो इसका भी ऊपर नै मुँह हो रह्या था, अक होगा तो हो जाएगा, ना टाल हो जाएगी। अर छोटणिया का कोई बातां तै होगा, उसका भी बड़ी मुश्किल तै होया सै। होगी ना टाल इब, इब तो शांति होगी, कोई कोनी पूछे। थोड़े दिन और कोई देख ले, कोई बणदी हो तो कोई गरीब के घर सी किते मिलदी हो तो ना, फेर कोई ना पूछेगा। जा सूं मैं तो, रोटी घालूं छोरे के। चल, मेरी भी घाल लिए, मैं चाट छिला के आऊं सूं। आ जा फेर, तमने कोई नाटै सै। चल, मैं चाट तेरे भी घालण आली कोनी कोई। ये कित्ते बनड़ी ल्याऊं बता, जब तो इसका भी ऊपर नै मुँह हो रह्या था। माँ ने भी कई देर लगा। बढ़िया। हाँ जेठ जी। नू कर, रोटी घाल के ल्या दे। रोटी घाल दूँ, माँ कड़े गई? माँ तो घेर मानी है। हाँ तो माँ आ जाए, फिर माँ घाल देगी रोटी आपकी। माँ तो बेरा ना कब सी आवैगी, तू नू कर, घाल के ल्या दे, वा खेत में लाइट आ जाएगी फिर, वा मोटर भी चलाणी है मन्नै। तो मैं के ठाली बैठी हूँ, मन्नै के काम कोन्या घर में? घणे काम बच रहे हैं इब्बे। और रोटी तो आप भी घाल के खा ही सको हो, आपके के हाथ टूट रहे हैं? ए कोई ना, चल ठीक सै, खा ल्यूँगा मैं, कर ले काम। बस बोलण का बहाना चाहिए इसने, मौका ढूंढे है कब सीक मैं इसके सामने आऊँ अर यो मेरे ती बोले। नहीं बता, रोटी घालण में कौन सा जोर पड़ा है इसके। जनक, खा ली बेटा रोटी? ए माँ, कित खा ली? तू घाल के दे जब खाऊंगा ना। फिर मैं कोनी थी आड़े, पूनम तो थी, उसने कह दे घालण की। कही थी माँ उसते, नाटगी। ऊपर तै नू और कह है, मन्नै बोलण के बहाने टोही जा 24 घंटे। ले बता, किमे जोर आव था रोटी घाल के देण नै? जब तो कहूँ सूं के ब्याह होड़ा होंदा ना, तो आगे थाली लिए खड़ी पावे बहू रोटी लेके नै, अर बाट देखे ही, आजा खा ले रोटी। पर तू भी मानदा हो, वाए तेरे बाबू वाली बात सै, जब तक तेरी नाड़ कोनी मुड़ी, इब कोई आव कोनी रिश्ता आला। ए माँ, होगा जब हो जाएगा, तू घणी वो ना करया कर इब। तू जा रोटी घाल के ल्या दे, फिर मन्नै खेत में भी जाणा है। बेटा, ये बात ना मैं जीऊँ हूँ ना, इतना ही आवे है, पाछे कोई कदर कोनी बिना लुगाई। ए तू है इतना तो हो जा है, वाए बहुत मन्नै। बेटा, मैं के सदा बैठी रहूंगी? माँ, तेरे इन भाषणां ते मेरा को पेट भरे ना, भूख लाग रही, रोटी ल्या दे मन्नै, रोटी खा लूं। मैं तो ल्या के देऊंगी बेटा, मैं तो कोई ते भाषण देंदी ना, पर न्यू कहूँ सूं, इब भी घणा टेम ना बीत्या है, कोई गरीब से घर की मिलदी हो ना, तो किते यारे प्यारे में तेरे हाण में एकड़े में चला के देख ले जी करा, सारी जिंदगी ना लिकड़ेगी न्यू। अपणे ब्याह की कोई शर्म कोनी होंदी। कदी न्यू सोचदा हो, अक छोरे अपणे ब्याह का जिक्रा ना करया कर, मेरा ब्याह कर द्यो। ए ठीक सै माँ, कर ल्यूँगा। अर जै किस्मत में होगा ना तो हो जाएगा, अर ना किस्मत होगा तो कितने ढंढोरे कर ल्यो, को होगा ना फिर। बेटा, कई बार किस्मत अपने आप भी बनानी पड़े माणस ने। ए ठीक सै, तू इब रोटी ल्या दे। ल्याऊँ बेटा, मेरी तो सुण के राजी कोनी ना। भाई जनक, ठीक कहूँ मैं, कर ले ब्याह। अरे कित कर ल्यूँ भाई, इब कौन ब्याह होगा मन्नै इस उम्र में? अर ऊपर तै छोटणिया ब्याह गया इब। फिर के हो गया यार, इब्बे किमे ना बिगड़्या है। अगर तू कहवे ना, तो मेरी निगाह में एक छोरी सै। अच्छा रे। हाँ। पर एक दिक्कत है यार, उसका आगे पीछे कोई कोनी, एकली है वा। और सुन, काम भी सारा आवे है और सुथरी बिचारी बहुत सै। फिर कर ले भाई बात, मेरा तो कोई दिक्कत कोन्या। ठीक सै, कर लूँगा बात तो मैं, लेकिन ब्योंत भी कोनी उनका, गरीब सै कती, तो कोर्ट मैरिज करनी पड़ेगी भाई तन्ने। अरे तो के बात होगी भाई, पर उसने एक बात बता दिए, मेरे धोरे कोनी नौकरी ना, ये खेत का अर घर का ए काम है, कदे काल नै नू कह नौकरी आला चाहिए, वो चाहिए था मन्ने। अरे भाई, उन्हें तो सिर्फ एक साथी की जरूरत है। नू है बिचारी एकली रहे है यार, तन्ने बेरो आजकल कैसो तो जमानो है, एकली रहने को धर्म तो सै कोनी। अर मेरे नू है, मेरी थोड़ी बोलचाल सैगी उसते, तो फिर नू है कि मैं बढ़िया घर में रिश्ता करवा दूंगा तो ठीक रहेगा यार। ठीक सै तो भाई बता दिए उसते ये सारी बात है। अर मैं एक बार माँ बाबू तै और पूछ ल्यूँ हूँ, मेरी ओर तै तो डन है, तू चाहे आज बात कर लिए। ठीक सै, तो मैं तन्ने फोन करके ना बता दूंगा। ठीक है भाई, बता दिए। ठीक। मैं पूछ के बता भी दूंगा माँ बाबू तै तन्ने। ठीक है, चाय पानी बनवाऊं? ना, इब तो मैं खेत में जा के आऊँ हूँ, करूँगा शाम से तेरे धोरे फोन। अरे तो सांझ ने चला जाइए यार खेत में, इब देख घाम गर्मी में तू भी यार जनक। अरे भाई, एक या खेती है, इसने डमाल ले अच्छी ढाल, तो सब गेम बढ़िया हो जाएगा। चल ठीक सै भाई। चल ठीक सै भाई। हाँ रे, उस बहू ने समझा कोनी सकदा के तू, वा मुंह तोड़ के जवाब दे दे। के कर दिया माँ? करण नै और के करेगी? उस छोरे नै गाम में बळदा आया, रोटी घालण की कह दी, उसने बड़ देसी नाट्या अर ऊपर तै दो बात और सुनाई। तो फिर के हो गया माँ? रोटी घालण की उसते कही, खुद घाल के खा लेता। अच्छा रे, वो थारी खातर मरणा मांड रहा है, थम रोटी घाल के देण जोगे भी कोनी। ये तो माँ किमे और काम करती होगी वा उस टाइम पे। अब फिर मैं न्यू बतावा ने, वो रोटी खुद घाल के नहीं खा सकता? इसमें के बता, उसने रोटी भी घाल के देनी पड़ेगी। जब सारे काम खुद करे है, तो रोटी इब्बे तो मैं घाल के देण नै सूं, या ही बात समझ में कोनी आंदी थारे। इसा वो एकला किमे ना करे, सारे रल मिल के कर रहे इस काम तो। के करो हो? देखा ना बाबू, माँ तो नू सोचे है बस वो ही वो ही काम करे है। हम भी तो कर रहे हाँ, वा घर का करण ला रही, मैं नौकरी करण ला रहा, बाबू भी कर रहा है। बेटा, वा घर का जितना करे वो मन्ने बेरा सै, सारा दिन आगे लागी रहूं हूँ। या ना बालक की ढाल आगे आगे, ले बेबे यो कर ले, ले बेबे यो कर ले, जब काम करे है। अरे तो या ही तो बात मैं कहूँ सूं, सारे रल मिल के तो कर रहे सै। अर उसका घर कोनी अक वो किमे न्यारा ए काम करे सै, सारे कर रहे काम तो। उसका घर सै, जब वो सीधा रसोई में बड़ जाए ना, तो उसने और चार बात सुननी पड़े। बाहर बैठे ने न्यू कह दिया, अक तू तो बहाने टोवे है बोलण के, भीतर बड़ जा तो उसने न्यू कहे, अक तू तो सारा दिन रसोई में बड़्या रहे है। अरे तो वा बोड़िया उसका आगे बोलण में शर्मावे सै, वा बेचारी मेरे आगे को बोले ने। अर फिर वो तेरे ताई कह दे किमे काम की कहनी हो तो बोड़िया ताई कहने की जरूरी सै ना, अपना खुद कर ले। हाँ, बोड़िया तई ना कहो, इसा काम कर दे ना, को बोड़िया तई कहना पड़े, को मेरे तई कहना पड़े, उसकी सगाई कर दे, आपे ना टूक घालेगी, पोवेगी, खावेगी। तेरे तो ब्याह की लाग रही सै, इब मैं कित तै बन्नो ल्या दूं? मन्ने अपने आली तो सारी कोशिश कर ली। करे तो कोनी नी। माँ, ब्याह होएगा तो हो जाएगा, अर ना होवे तो चाहे किम्मे कर लो, ना होवे फिर। रहण दे बेटा, तै ड्यूटी पे जावे है, ओड़े के और अफसर कोनी आंदे, उन तै कह दे कोई उनका रिश्तेदार में हो, कोई छोड़ोड़ी छाड़ोड़ी ल्या दो, घर बस जाएगा इसका। माँ, तू के सोचे, मन्ने किसे आगे जिक्रा ना करया? मन्ने अपने यार दोस्तां तै खूब कह ली, पर सब नू कहे हैं, अक भाई छोटे का ब्याह हो लिया, इब बड़े ने कौन ब्याहवैगा? हाँ भाई, तेरा तो घर बस रहा है, मैं तो माँ हूँ ना, मेरा तो कालजा बळे है, मैं तो न्यू चाहूँ कि तम दोनों बराबर हो जाओ। ये तो माँ, मन्ने के वो भूंडा लागे है, मैं भी न्यू सोचूं भाई का ब्याह हो रहा होता तो। भूंडा तो तमने कोनी लागे भाई, पूनम ने तो खूब भूंडा लागे है। भीतर बड़ जाए ना, इसा लागे जणू काला कुत्ता बड़ गया, इब रोटी ठा के ले जाएगा, इब भांड्या मुंह मुंह देगा। तने न्यू भी बेरा सै के तू के बोले सै? सही कहूँ सूं मैं, साची कह दी ने, आंख में आंगली दे दी। उस छोरे खातर मेरा जी बळे ने, इतना थारा कोसे का कोनी बळदा। तू इनके मन पाड़े सै और किमे भी बात कोनी। बाबू, देखिए माँ के बात करण ला रही है। अरे बिना काम की बात करे सै तो भाई, करी जाएगी। ये बता हम कित तै बन्नो ल्या द्यां भाई? दाऊ सुथरी ढाल काम चाल रहा सै, वो छोरा किमे कहता ए कोनी, बेरा नहीं यो क्यों बीच में पाचर मारे सै। बाबू, मन्ने तो शुरू में भी कही थी, अक पहली भाई का ब्याह कर दो, पर थम ना माने। अरे हम के ना माने भाई, उसका तो कोई रिश्ता आला ही ना आया था, तेरा आया था कोई एक आधा, और जब तेरी टाल कर दे तो तू और रह जाए। तो बाबू देख लो ना कित तै बात करके, जब भाई का ब्याह होता हो तो माँ के ये रोज के गीत तो बंद हो जाएंगे। अरे तेरी माँ का गीत तो भाई जब भी बंद ना हों। अर तम के सोचो सो, मैं न्यू ए बैठ्या सूं, अपने आली कोशिश में तो मैं भी लाग रहा सूं। एक दूज बर सै दिखा, मेरी बात चाल रही सै। ठीक। भाई, किमे उसका पल्ला पकड़े बैठे होगी तो बन जाएगी बात। बात कर लियो बाबू, देखां बन जा तो। चाल रही सै भाई बात, देखां। ठीक है बाबू। ठीक सै भाई। या साड़ी तो बढ़िया लाग रही है, ऑर्डर कर दूँ हूँ। ज़्यादा महंगी भी कोनी, 500 रुपया की है। हाँ ए। हाँ माँ। पूनम, तू नहा धो के आड़े बैठ के फोन देखण लाग रही। वो घेर में सारा गोबर पसरया पड़्या है, वो कोनी गेर के आई? के बात माँ, जेठ जी ने करया कोनी है के आज? हाँ ए, तन्ने शर्म ना आंदी, जेठ जी तै गोबर गेरण की कहंदे ने? शर्म की के बात सै माँ इसमें, घर का काम तो करया ही जागा। अच्छा, घर का भी वो कर ले, घेर का भी वो कर ले, खेत का भी वो कर ले। घर का कौन सा कर दिया उसने? घर का तो सारा मन्ने करया है। हाँ, तन्ने रोटी घाल के देंदे तो जोर आ गया काल। माँ, मैं उसकी लुगाई कोन्या जो उसके आगे पाछे रोटी लिया हांडूंगी। तो वो भी तेरा लोग कोनी, तेरा गुलाम कोनी, अक तेरे कहेगा आगे आगे गोबर गेरेगा तेरे आगे। लुगाई कोनी, वो माणस है। हाँ, तो आई समझ में? माणस सै तो कौन सा वो नौकरी करे है, कौन सा ड्यूटी पे जावे है? घर में रहेगा तो घर के काम भी करे जांगे। अच्छा, तू के अलगोजे चालेगी, वो सारा काम करेगा तो? क्यों, मेरे एकली के माथा पे लिख रखे है सारा काम करना? थम सारे रहे, रल मिल के करो तो सारा काम ना हो जा? अरे तू करे के है? दो पोई दो काख में, मोडा लोटा राख में, तेरा तो वो काम सै। घर का काम कौन करे है? रोटी कौन बनावे है? हाँ, रोटी बना दी बस, चार भांडे वो मांज दिए, घेर की कहवै, तन्ने तो जोर आवे काम करदे ने। ना हो मेरे पे घेर का काम, बेच दे उन डांगरां ने, मेरे भरोसे बांध राखी। हाँ, तो गिटण ने भी ना बैठा कर लिया के कटोरा? मैं एकली खाऊं के, नू बता दे ना माँ मन्ने, सारे खाते होगे। हाँ, तो सारे अपना अपना काम करे है। के कर दिया थमने? मेरा छोरा गोबर ना गेरे तेरे आगे। तो थम गेर लियो। क्यों गेर ले? तो तन्ने टिंडी आला घी चाहिए, सब तै पहला धरण रोटी पे छान के कटोरा दूध का चाहिए तन्ने, काम करदे ने तन्ने जोर आवे सै। घर में डांगर रहेंगे ना तो खाया भी जागा माँ, और मैं एकली ना खाती। डांगर रहेंगे ना तो काम भी करना पड़ेगा, गोबर गेरना पड़ेगा, उनकी भारी काढनी पड़ेगी, दूध काढना पड़ेगा, बिलोना पड़ेगा, जमाना पड़ेगा, ताता धरना पड़ेगा। क्यों करना पड़ेगा? तो तड़के लेके बैठी है तू कटोरा मेरे आगे, जे डोबरा में नहीं मारूं तो। मेरे पे जितना काम होवे सै ना माँ, करण लाग रही हूँ मैं। डीसी की बेटी सै तू। किसे की बेटी हूँ मैं? मेरे सिर पे चढ़ने की जरूरत कोनी, ना हो मेरे पे, ना होवे, जा कर ले, करा जो। मैं ऐसा करवा दूंगी, कदी ना सोचो ना, वो तो करम फूट रहे छोरे के, उसकै लाल लुगड़ी आली कोनी ना, तेरे वर्गी क्यां ना गुलामी करेगी इतनी की। करम तो मेरे फूट रहे हैं जो इस घर में ब्याही आगी, ना इस घर के लायक थी के मैं? उठ रे के करे है? हाँ, छोरे के ड्यूटी पे जांदे, तू नहा धो के ना लाली पाउडर ला के आड़े बैठ जाए। हाँ तो मेरा लोग कमावे है, उसके भरोसे बैठी हूँ मैं। 20,000 रुपए ले लिया है तेरा लोग। कितने भी लाता इतना हो, यो घर चला रहा होगा। हाँ, इतना कितना क्रीम पाउडर ला दे, काला थोबड़ा ली। है, भीतर की भी काली, ऊपर की भी काली। हो गया, निकल ले, जा। ये लक्षण दिए के तेरे माँ बाप ने, काम का हाथ लगाना नहीं, बोलना जबान तै बाहर है। इसमें माँ बाप की कौन सी बात होगी? जब मेरी गैल कुचरनी करोगे तो बोलूंगी, चुपचाप सुनी जाऊं थारी। वाह, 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 चुप रहना तो कोई तेरे तै सीखे, तू तो बोले कोनी, हमें बोलां घणे, तेरी तो या सांपण बरगी जीभ है ना, पटर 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 डटे कोनी। बोलोगे तो बुलवाओगे भी माँ। हाँ तो आण दे छोरे ने। हाँ तो भर दे उसका कान, यही आवे थमने। कह दियो उससे और एक की दो लगा लगा के। मैं तो किते कान भरूं ने, तू ए भरदी फिरे है कान। अक मेरे तै बोलण के बहाने टोवे है, मेरे तै न्यू कहवे है, न्यू कहवे है। हाँ तो सही कहूँ हूँ, क्यों आंदी जांदी ने टोक्या करे फिर? अरे लुगाई घर ने बोच के राख्या करे बेहूदी, पर तन्ने तो डली डली खिंडानी सै। ठीक सै, घणा ही ज्ञान दे दिया, जा माँ। अरे कौन बेहूदी गेल माथा मारे सै? फिर क्यों आया करे माथा मारण? मैं तो को जाती ना थारे कने। चोंच से चोंच भिड़ाण भी थम ही आओ हो एड़े। माँ, बाबू। हाँ बेटा। मन्ने थारे ते एक बात करनी थी। बता। वो मेरे रिश्ते की बात करनी थी। अमित बतावै था एक छोरी। फिर कर ले ना बात बेटा। वो माँ, छोरी का कोई आगे पाछे कोनी, गरीब घर की है। अरे, या तो जमा बढ़िया बात सै, अपना बतेरा बड़ा परिवार रहा। हाँ, मैं भी न्यू ही कह के आया था अमित ने, मैं माँ बाबू ते पूछ के फिर बता दूंगा। कोई बात ना, उसका आगे पाछे किमे कोनी ना, तो मैं बेटी बना के रखूंगी, तू बात कर ले। आपां ने इसे गरीब घर की चाहिए है बस। हाँ भाई, तो मन्ने भी तो बात चाल रही थी मेरी भी, और दूज वर सै वा छोरी, और बढ़िया परिवार सै। दूज वर का के करांगे स्याणा, जब यो छोरा कहण लाग रहा कि उसका आगे पाछे किमे कोनी, गरीब घर की सै, इस आली बढ़िया है, और दूज वर का ब्याह कर देगा, लोग के कहेंगे, अक इतनी उम्र काट दी और इब दूज वर गेल ब्याह करवाया, वो भी क्यों ठप्पा लगवाओ सै? अरे इसमें ठप्पा के लागे था, इसकी हाड़ की सै, और फिर मेरी रामफल तै पक्की बात चाल रही सै। यो भी तो पक्की बात करके आया होगा स्याणा, इब इसकी बात चाल रही है तो तेरी भी पक्की बात होगी ना। इतने दिन हो गए मन्ने न्यू कहंदी नै कि इस छोरा का घर बसा दे, घर बसा दे, इब लग तो ना बताई, हांड्या पगड़ बांधे इब लग भी। अरे तो बात तो चल ए रही थी, अर मेरी ओड़ ते तो पक्की ए थी, बस उस रामफल का जवाब आणा रह रहा था। हाँ, जवाब आवै कोनी 6 महीने। ठीक सै भाई, तू तेरे आली बात कर ले, अर जब न्यू कहना गरीब घर की सै, तो सुथरी ढाल रहवेगी। माँ, कर राखी है बात, अगला वे न्यू कह कोर्ट में ब्याह करांगे। या जमा ए बढ़िया, पक्का काम हो जा। हल्दी लागण को फिटकड़ी, पटाक बुआ पड़ी। अर तै नाट जाइए उसनै रामफल नै। यो कहण लाग रहा जब सारी बात सही है। चलो ठीक सै भाई, जब तेरी इतनी ए बात हो रही है तो बढ़िया सै। तो आज फोन कर दो मामी धोरै, वो करवा देगा सारा काम। और के बेटा, यो काम तो जितना तावला हो जाए ना, उतना ही बढ़िया है। ब्याह तो करना ही सै। ठीक सै माँ। भाई, ये कागज कुगजां का देखे तो देख के काम करवाइए, आजकल इसा ए धोखाधड़ी चाल रही सै। और अभी किते दूर जागा के तै? अरे दूर जाण की बात ना सै। तो? किते कागजां में कमी रह जा। बालक की उम्र लिया करे, पर बेरा ना थारे तो दिमाग में के बड़्या रहे। कई बार न्यू लागे मन्नै, अक यो सौतेला बेटा है थारा, सगा कोनी नी। किसी बात करे सै, इसमें सौतेलापन की कौन सी बात सै? और कुकर करूं? ब्याह करण लग गया, जब छोटणा ब्याह दिया, यो राख लिया, और यो किमे करे तो किरा तेरहवीं बात ल्यावैगा काढ के, नू कर लिए भाई, नू कर लिए भाई, बीच में फासरा मारणा। अच्छा ठीक सै भाई जनक, तेरे समझ में आ रहा है ना, तो तू कर ले बेटा। ठीक सै बाबू, थाम भी बहसबाजी ना करो, मैं अमित ते कर लूंगा बात और आपे करवा दूंगा सारे कागज। ठीक सै? ठीक सै भाई, कर ले, बढ़िया। सुन। मेरी निगाह में ना एक छोरा सै, उसका ब्याह ना हो रहा। पहले तो उसने करवाया ना, अर इब हो ना रहा। तो मेरी के बेबे है, मैं ब्याह करवा दूंगी उसका? अरे ना, अगर तू चाहवे ना, तो उसके सहारे अपना जीवन सुधर सके है। के मतलब, के कहना चाहवे है तू? मैं तो नू कहूँ हूँ, उसके धोरै पैसे बढ़िया है, बढ़िया फर्म है। तू उसके साथ ना ब्याह का झूठा नाटक कर और उसकी प्रॉपर्टी हड़प के और पार आ जा। दिमाग तो है तेरे में, मैं तो सोची खाली है। इब नू बता, यो सब होगा क्यूकर गा? जब ब्याह कर लिया तो मैं तो फंस जाऊंगी, निकल ही ना पाऊंगी उड़ै तै। अरे तू चिंता ना करे, जब मैं बात करण लाग रहा हूँ ना, तो सारी जांच पड़ताल करके जब ही करण लाग रहा हूँ। मैंने कही है उससे कोर्ट मैरिज करांगे, वह तेरा ना कर सके शादी वा, क्यों उसके माँ बाप ना है। तो कोर्ट में सारी सेटिंग कर रखी है मैंने, उससे बात कर रखी है। नू बोला, भाई सारा काम मैं अपने आप करवा दूंगा, तू एक बार बस ले आ। ठीक सै तो, जुकर करे नू ए ठीक सै, मैं तेरी गैल्या हूँ। ठीक सै तो, मैंने उससे आज तड़का का इनाम दे रख्या है, अगर मैं तेरे धोरै फोन करूँ ना, तो तू आ जाइए कोर्ट में। ठीक है। ठीक है, ये मैं चालूँ। जा, ध्यान तै जाइए। ठीक है। आपने बेरा घर में के चाल रहा है? के? तेरा भाई ब्याह करे है। अच्छा, चलो, या तो बढ़िया बात है। बढ़िया के बात सै इसमें? आपने नू बेरा नहीं कित की सै, के सै, के नहीं, के जात पात सै, नू ही ठा के लिया होगा घर में। क्यों, बाबू ने ना बेरा के? बाबू ने किम्मे ना बेरा, आपे ल्यावे है। अच्छा। थारा भी तो किम फर्ज बनता होगा, किम जांच पड़ताल काढो उसकी, कौन है, के है। अरे तो कोई ना, बात करेगा जब करांगे बात। मैं तो नू कहूँ हूँ कि जरूरी है ब्याह करवाना अब जेठ जी ने? क्यों? क्यों के? के उम्र बच रही है इनकी ब्याह करण की? काल ने लोग के कहेंगे, बेफालतू की जगह सही करवा देगा। अरे कोई किम्मे ना कहे, अरे होण लाग रहा है तो हो जाएगा तो बढ़िया ही है। माँ के सारी हाण इस बात की चिंता रहे है। माँ तो बेफालतू की चिंता करे है। नू बताओ, घर में किसी चीज की कमी है के उनने? टेम पे रोटी मिलण लाग रही, सारा काम होण लाग रहा, के जरूरत सै लुगाई की? अरे जरूरत तो क्यों कोन्या, इब काल ने छोटे छोटे काम की तेरे तै कहनी पड़े है। अरे उसका ब्याह हो जाएगा तो उसके काम तो करेगी। अरे इसमें भी तेरा ही फायदा है, घर के काम में हाथ बटाओगी। किम्मे फायदा कोन्या, इतना बड्डा नुकसान होण लाग रहा, वो तो थमने दिखे ना रहा। के मतलब, के नुकसान हो गया? मतलब, लोगां के ताने तो आपां ने सुनने पड़ेंगे ना, उन तै कोई के कहेगा? लोगां का तो काम है कहण का, लोगां के भरोसे आदमी ब्याह ही ना करेगा के? अरे होण लाग रहा है तो बढ़िया ही बात सै। ठीक सै, करो थम अपने मन की, मेरी कौन माने है। अरे तू घणी मत सोचा कर, जो अपना काम है ना वो कर लिया कर बस। ठीक सै, काम मैं करण खातर हूँ मैं तो, नौकरानी वाले काम है बस मेरे तो। इसमें नौकरानी आली कौन सी बात होगी? इस घर की बहू तू है, तो काम भी तो तू ही करेगी। अक कोई बाहर का आवैगा काम करण? ठीक सै, मैं तो करण लाग रही हूँ अपणा काम, पर किसी नै दिखता तो कोनी। माँ नै तो पहले ही नू ही लागै है कि मैं तो किमे काम ए ना करती, सारा काम जेठ जी करै है। अरे यार, तू ये बेफालतू की बातां लेके बैठ गई। ये भाई का ब्याह होण ला रहा है, हो जाण दे। माँ पहले ही परेशान थी इस बात नै लेके अक इसका ब्याह ना होया, ब्याह ना होया। इब होवै है तो तू कुछ मत बोलिए बीच में। ठीक सै, किमे कोनी कहूँ मैं तो। खुश? स्याणा, बहू तो सुथरी सै। ठीक सै, तू तावली सी कर ले तेरा टिक्का टम्मा। देख कितनी तेज धूप सै, क्यों फूकै सै इन बाळकां नै? चल भीतर नै। मेरे आळे सूं तो सारे करूंगी। तमनै कहूँ थी अक सवेरे बखत तै चले जाइयो, टेम तै आ जाओगे, जब तो लिकड़े कोनी तम। अरे गए तो बखत तै ही थे, पर कोर्ट का काम में टेम तो लग ए जा सै। ठीक सै, इब 2 मिनट लाऊंगी मैं तो। ले बेटी, पकड़। बेटी, यो पैर धरिए भीतर, यो, यो। हाँ, चल, चलो। और बता तमन्ना, मेरा घर तो तन्नै ठीक लग गया ना? हाँ, घर तो बढ़िया है और परिवार भी अच्छा है। माँ का स्वभाव तो मन्नै जमा बढ़िया लग गया, पर मेरे एक बात समझ में ना आई। के? जब माँ नू कहण लाग रही थी अक बहू तो सुथरी आई है, तो थारी बोड़िया नै मुंह सा बणाया, खुश कोनी के वा शादी तै? वो उसका स्वभाव ऐसा है, काम नै लेके उसके गैल मेरी बहसबाजी होया करती, तो मेरे प्रति उसका स्वभाव ऐसा हो गया, जै मारी मुंह बना लिया होगा। काम नै लेके बहसबाजी? के बात, काम आप करया करते? ना, घर का काम ना, घेर का अर खेत का काम सारा मैं ही करया करूँ। खेत का काम तो चलो मर्द माणस का आया भी है, पर घेर का काम तो लुगाइयां का है। के बात, या काम ना करै? अरे ना, शुरू तै घेर का काम मैं ही करता आया हूँ, जै मारी मैं ही कर ल्यूँ हूँ, आदत सी पड़ गई इब। चलो कोई ना, इब आपनै घर का अर घेर का काम करण की कोई जरूरत ना है, मैं सारा काम अपणा आप पे कर लूँगी, आप बस खेत का काम संभालो। चलो अच्छी बात सै तमन्ना, मन्नै तेरे तै या ही उम्मीद थी, तू मेरी उम्मीदां पे खरी उतरी है। बाकी आपणे कितने किल्ले आवे हैं? 8 किल्ले आवे हैं। फिर आपके ही सै चार? हाँ। अच्छा, अच्छी बात है या भी। आजकल जमीन होणा बहुत जरूरी है। आदमी कमा के तो खा ले, शहर का तो इसा ही काम है, कदे किमे बीमारी आ जाए, कदे किमे बीमारी आ जाए। हाँ, या तो सही। अर मैं तो शुरू तै ही खेत क्यार में लाग्या रह्या हूँ, इतना पढ़्या भी कोनी ना। या ही छोरी मिली तेरे भाई नै? क्यों, के हो गया? के हो गया? या मेरे तै भी छोटी लागै है, कम से कम अपनी उम्र की तो देख लेता। अरे यार, अगले नै बात करी है, बात करके ही तो करया होगा। करया होगा। इसका पहनावा देख्या था, लागै थमनै या घर बसा देगी? पहनावा में घर बसाण की के बात होगी? देख, मन्नै तो ठीक लागती कोन्या या, बाकी थारी मर्जी है, थमनै जुकर ठीक लागै। यार, इब उनका ब्याह हो गया, ये बेफिजूल की बात ना करे। ब्याह भी थारी मर्जी तै ही होया होगा, अक वो आपे भजा ल्याया? तो अगले के पसंद, उसकै वो लड़का पसंद, उसकै लड़की पसंद, कर लिया ब्याह उननै। इस तरह वाली छोरी घर ना बसाया करती, ठीक सै? आज तक मन्नै देखे हो के इसे कपड़े पहरते? अरे तो तू पहर ले इसे लत्ते, तन्नै कौन नाटै है? पर तन्नै तो खुद नै ही पसंद कोन्या ना। बात पसंद नापसंद की कोन्या, वा इस घर की बहू है, छोरी कोन्या जो इस तरह के लत्ते पहर के आगी। यार, वो उनका काम है, के पहरेंगे, किस तरियां रहेंगे, तू क्यों टेंशन ले रही है? मैं टेंशन भी ना लूं, मेरा घर कोन्या यो? अरे तो तेरे तो ऊपर माँ बाबू रहे, किमे दिक्कत होगी तो वे ही कह देंगे, तू क्यों परेशान हो रही है? ठीक सै, टाल कर दूंगी मैं तो कहण की, जब मैं इतनी बुरी लागूं हूं ना, कोन्या कहूंगी मैं तो आज के बाद। ये बेफिजूल की बात क्यों कर रही है? छोड़ दे ना इन बातां नै। छोड़ राखी है मन्नै तो। पूनम। हाँ माँ। ये झाड़ू झूड़ू तो छोड़ दे, यो तो वा कर लेगी। तू वो घेर में संभाल्या, डांगर ढोर का करया। क्यों, मैं घेर में क्यों जाऊं? क्यों, के बात होगी? वा कर लेगी घेर का, मैं करण लाग रही घर का। ये तू बावली सै के, वा नई नई आई, उसने के बेरा घेर का। काम में नया पुराना के होया करे माँ, काम तो सारां ने ही करना सै। परेश की पूछण आई थी, परेश किधर है? बता दे। के बात होगी? भीतर धरी है बेटी, मेरी अलमारी में। फिर या छो में क्यां तै आ रही है? के मन्ने, इसका स्वभाव सही थोड़ा तेज। क्यों, स्वभाव क्यों सै माँ, बता ना बात सै जो। बेबे, जाके घेर का काम कर ले। मैं तन्ने कहण लाग री पूनम। मेरे ते क्यों कहवै है माँ तू? मैं करण लाग रही अपना काम है। या काल आई सै। फिर आई सै तो? इसने के बेरा डांगरियां का करोड़ा सै के ना, तेरा तो काम करोड़ा है ना। ऐसे तैसे या भी लाग जाएगी, पर इसके ऊपर इतने ताना कसी रहण दे। माँ, मैं तो किमे ना करती, पर तू या गलत करण लाग रही है। इसने सिर पे बैठावे है ना, आज ना तो काल घर का काम तो करना ही पड़ेगा। पूनम, सिर पे बैठण आली कौन सी बात सै? तन्ने तो आज तक काम ए ना करया, जो भी काम करया है मेरा आदमी ने करया है। अर जै इब तन्ने करना भी पड़ रहा है तो के बात होगी, कर ले, जोर पड़ गया। तेरे आदमी ने करया था तो इब तू कर ले, मैं तो अपना काम करने लाग रही हूँ। मेरा आदमी का के नाम लिख राख्या है जो सारी उम्र हम ही करते रहवांगे? तो मैं तो कोन्या करूँ बेबे, थमने करना हो तो करो, नहीं पड़्या रहण दो। सही कहवै है या, तन्ने तो कदे काम करया ही कोनी, इब लग जनक ने करया है, तन्ने तो जी से लिए हैं। वाह माँ, एक दिन में रंग बदल गई तू तो, या तो काल आई होगी। अरे मैं इतनी सालां तै रह रही, कदे मेरे ते तो प्यार तै बात ना करी तन्ने। तो बेटी, प्यार तै बात तो तन्ने भी ना करी, तू भी सोलह मत ना बोले, उड़के भरने बाजे है। सही है बेबे, एक दिन में काबू में कर ली। न्यू बेरा है ना, सासू काबू में रहेगी तो घर तो आपे काबू में आ जाएगा। कोन्या करूँ माँ, ना घेर का करूँ और ना घर का करूँ, कर लो अपना आप। देख किसे मथन की लुगाई सै। माँ, किसी है या? तू ये देख ले बेबे, जिसी सै इसी तेरे आगे सै, उस जनक का जी जाणे सै, कितना धंधा पीट्या है और क्यूकर टूक खाए हैं। पर इब मन्ने चिंता कोनी, इब तू आ गई उसका संभाल करने वाली, ना करेगी, न्यारी हो जाएगी आपका। हाँ, तो बेशक तो न्यारी हो जाओ माँ, इसके धक मैं भी ना सहूं। कदे न्यू सोचो कि मन्ने बर्दाश्त करी है तो या भी करेगी। ए बेटी, तन्ने कौन कहे धक ओटण की? इब तो बरोबर का गोसा सै, चाहे तू कहिए चाहे वा कहो, मन्ने तो जो चिंता थी वा मेरी गई मिट। जा, और अलमारी ऊपर धरी है, प्रेस कर ले। प्रेस या तो पाछे ही करूँ, या मैं कर दूंगी अपना आप पे, जाओ हट जाओ। ले, मैं तार के दूँ प्रेस। ठीक सै। ले, हुक्का में एक आग धर दे ना। इस थारले हुक्का के चक्कर में चाहे ढूंढ में आग लाग जाओ, पर यो नहीं बुझना चाहिए। अरे, ईब के रोला हो गया? तेरे तो एक जिद रहा करती, अक जनक ने ब्याह दे, जनक ने ब्याह दे, तो वो भी ब्याह गया, ईब के रोला सै? हाँ, ईब के रोला होता, रोला ईब शुरू होया है। न्यू कहा करे, अक छोटी बहू आया पाछे बड्डी का न्यू बेरा लागे, सूधी सै खोटी, आड़ै उल्टा काम हो रहा है। बड्डी बहू आया पाछे छोटी का न्यू बेरा लागे कि या कितना पानी में सै। वा तो आज साफ नाटगी, बोली, ना तो घर का करूँ, ना घेर का करूँ, या ये करेगी। फिर तू क्यों टेंशन ले रही सै? बांट दे दोनों का काम, आप करेंगी। हाँ, सही कहो सो। आज काम बांट दूँ, तड़कै बुड्ढा बुड्ढी ने बांट देंगे, एक जना उसका सिर मरेगा, एक जना उसका सिर मरेगा। अरे हमने न्यू क्यूकर बांट देंगे? ज्यूकर काम बटे। काम तो सबका ही बटता आया, हमने किस तरह बांट देंगे? हम तो कट्ठे रहेंगे दोनों। अगली जमा नाटगी, न्यू बोली मैं करूँ कोनी, मन्ने बतेरा कर लिया, या करेगी। काम तो उनने बांट के दिया करे जो मानने है, वा तो ऐड़ी उल्टी चालै भूंड की ढाल। तो जो सी काम ने नाटे सै ना, उसने न्यारी बैठा दे। मेरे तो समझ तै बाहर सै स्याणा, न्यारी बैठा दे। मेरे हाथ में सै सब किमे, एक कापी ले रही हूँ, एक पेन ले रही हूँ, न्यू लिखदी रहूँगी, यो काम तू करिए, यो काम मैं करूँगी, और यो काम वा बडनी करेगी। नौकर ठहरया था फ्री का, इब न्यू कह दिया ना, अक वो कोनी करे तो या कर लेगी, या नहीं करे तो मैं भी नहीं करूँ। घणा चाला नहीं हो रहा सी? अरे दो दिन ब्याह होया सी सारा, आराम तै ही खुंड बजावण लाग गया। खुंड हम बजा रहे सां के वा बजा रही है? जब तो बड़ी मेर लिया करदा, ना कहो बहू ने काम की, वो कर लेगा, तू कर ले, इब बेरा पाटेगा खोटी सै के सूधी। वा तो चांच इसी भिड़ावे, अक इसे तो सांप भी ना लड़े। देख स्याणी, कोई सा छोरा किमे तन्ने किमे कहता हो, तो उन्हें मैं समझाऊंगा। अरे इन बहुआं ने है ना, तू ही समझा। एक हुक्का में आग धर दे मन्ने। हाँ, घाल दे मेरे गल में। इब यो ही काम रह गया मन्ने समझौते करण का। भैंसा ने खोल के ने खेत में बांध आऊँ और तेरले हुक्के ने ताजा रखूँ, और तो किमे काम है कोनी। तो इब बहुआं गैल मैं सींग फंसाऊं के? अच्छा लागूंगा मैं? बड्डा आदमी है ना मुखिया घर का, वो समझा दिया करे सारे बालकां ने कट्ठे बिठा के। पर ना, मैं ले लियो सारी भलाई बुराई, अड़ियो दड़ियो, सारा काजी पे पड़ियो। मैं तो कोई इतना बड्डा ने, तू ही सै इस घर में बड्डी, तू ही समझा ले। मेरे लिए मत बताया करिए इसी बात। मन ने भी, हमने तो बुड़के भरना आवे सै। अरे सुना है के? आगे के आप? हाँ। रोटी घाल लूं? रोटी नहीं, पहले पानी ल्या दे, पानी पीऊंगा। पानी तो बाद में लेके आऊंगी, पहले मन्ने एक बात बताओ, इस पूनम की दुश्मनी है के थारी गैल्यां? के हो गया? माँ नू बोली, बेटी तू घेर का काम करिए, घर का या कर लेगी। नई नई है, इसने बेरा कोनी, सिर पर चढ़ गई सीधी, माँ के भी अर मेरे भी। अरे तू उसके मुँह क्यों लागे थी? अरे उसते क्यों काम की कहवे थी? जो करना होता करी जाती वो अपने आप। मैं किते ना उसके मुँह लागी अर ना मन्ने काम की कही। माँ कहवे थी, साफ नाटगी, नू बोली या करके आओगी घेर का काम। नू बताओ, अपने के नाम लिख राख्या है अक सारी उम्र आप ही ने करना है? अर एक बात बताओ, पहले आपने करया काम, अर इब मैं करूँ, क्यों? अरे कोई ना, मैं कर ल्यूँगा, पर तम कलेश ना करो। पहले भी करया करता, इब भी कर ल्यूँगा, मैं आपे कर ल्यूँगा काम। क्यों कर लोगे आप? जै आपने ही काम करना होगा तो फिर मैं ही कर लूँगी, मैं ठाली पड़ी के करूँगी? बस तो फिर, तू उसने किमे मतना कह। मैं क्यां ने कहूँगी, टाल कर दूँगी, पर जै वा मेरे तै किमे बोलेगी तो चुपचाप मैं भी ना रहूँ। पहले इस घर में आ रही है तो इसका मतलब यो कोनी रोब दिखावेगी। बड्डी हूँ उसते मैं, हक मेरा भी बणे है बराबर का बोलण का। अरे ठीक सै, इब रोला ना घालो, जा खड़ी होके ल्या दे मन्ने पानी, फिर रोटी खाऊंगा। ल्याऊँ हूँ, समझा दियो। समझा दूंगा, माँ ते करूंगा मैं बात। ठीक सै। के कह थी माँ, बता। भाई, मैं तो न्यू बाट देखूं थी, अक कोड हाण कट्ठे हो तम। हाँ माँ, तो बता के बात सै? मन्ने न्यू बता, ये बहू कद समझेंगी? कौन सी बहू? अरे तेरे आली बहुड़िया भाई, और कौन सी? के कर दिया बाबू उसने? ले, बताइए इन्हें। ईब उसने न्यू बेरा पट गया अक भाई जिठानी आगी, अर घर में दो दो नौकर होगे, ये उसके आगे गुलामी करां हम, काम का हाथ कोन लावे, खसिये पाड़े बिना बात के। हाँ भाई, या बात तो तेरी भाभी मेरे ते भी कही थी। पूनम किमे किमे बोले हूँ ना। माँ, इसा के कर दिया उसने? सारे जने एक सी भाषा बोलण लाग रहे। अरे बहुड़िया किमे कहे सै जब तो तेरी माँ कहती होगी ना, पहले तो तेरी माँ ने किमे कहने ना दिया करता। तो बाबू इसा के कह दिया जो माँ इतनी छो मारी? अरे न्यू पूछे ने, अक उसने करया के कोनी। कै दिन होए जनक के ब्याह ने, खसिये पाड़वा दे इसते घणे। न्यू कह सै बोले, या ए करेगी घेर का काम, या ए घर का करेगी, सब किमे या ए करेगी, मैं तो हाथ भी ना लाऊं। इसी के डीसी की बेटी है भाई, हाथ ना लावे। मैं तो न्यू सोचूं थी, अक दो दुरानी जिठानी होगी, रल बतला के सारा काम कर लेगी, मन्ने थोड़ा सांस आ जाएगा, पर मेरे तो दूनी कठिया में लाठी आएगी। हाँ भाई, काम तो करना ही पड़ेगा। तू ड्यूटी करे सै, तो यो खेत का करे सै, ठाली तो यो भी ना बैठा। नहीं, तेरी एक दिन छुट्टी हो, जब यो कह सके, "चल भाई मेरे गेले खेत में।" इसकी एक दिन छुट्टी हो, इसा दिन बता दे मने, दिन रात लाग्या रहे खेत में, अर फिर डांगरियां का भी, अर बाल्टी दूध की पकड़ने तेरी बहू तैयार रहे। तन्ने इब ताईं कदे खेत में पां टेक्या भी सै? बता, तन्ने टेक्या हो तो। तो बाबू मन्ने कद कही है भाई ते तो कुछ? फिर भाई बहुड़िया ने भी तू ए समझा। श्याणा, ये कोनी माने न्यू। इसके तनख्वाह की मरोड़ सै अर उसके नौकरी आले धणी की मरोड़ सै। अर इनका माड़ा नया नया काम सै, इन्हें न्यारे कर दे, ठीक रह। आपका तो करे ही। बेटा, ये कोनी खटावे। समझा देगा संदीप बहुड़िया ने। भाई, तू न्यू कर, बहुड़िया ने समझा दिए, ठीक सै? ठीक सै भाई, करूँगा मैं न्यारे पाटे भाई, कोई फायदा कोनी। और रोज रोज का कलेश होवेगा तो भी अच्छा ना लागे। एक बात का तो बेरा पट गया, एक बहू हो ना, उसका न्यू बेरा ना पाट्या करे, सोधी है, खोटी है, अच्छी है, दूसरी आंदे उसके सारे खोट उजागर हो जाए, ज्यूकर पूनम के होगे। कोई ना माँ, मन मुटाव हो जाया करे थोड़ा बहुत, संदीप समझा देगा। संदीप तो मुंह में तै बोल कोनी काढ़े भाई, जे आंदे हाथ घाल के लेवे तो के वा काम कोनी करे, सामी होए, पर यो तो चूड़ी पहरण आला काम कर रहा है ना। माँ, किसी बात कर रही है तू? इब उसके गैल लठ बजा लूं के? जब थारी ना मान रही तो मैं के करूं? अरे इसे किमे ना करना भाई, अर ना लठ बजाना, उसने प्यार ते बैठा के समझा दे, ठीक सै भाई? रल मिल के रहो ने, के धरया सै इन बातां में? ठीक सै बाबू, करूँ मैं बात। क्यों गाम हंसाई करवाओ सो, समझा दे बैठा के आराम ते। यो समझा देगा अर वा मान जाएगी। बढ़िया बात सै। तो और उसका सिर में खुंड मार दे, समझाया जाया करे माणस तो। आ तो देख लिए, समझ जाएगी के। देख ले, तेरी माँ की बात सुन ले। भाई, चाल उन खोल्यां नै ठाण तै परा बांध के आवेंगे, वो कर लेंगे इतना समझौता। चल। अपना काम तो अपणा तै बनेगा। अरे, के कलेश कर रख्या है? मन्ने के बेरा, के हो गया? बेरा ना, मैं तो आया, माँ और बाबू और जनक तीनों कहण लाग गए, अक भाई समझा नहीं सकता उसने। अच्छा, तो क्या बात सै? एक बात बताओ, इस घर की बहू तो वा भी होगी ना, फिर काम मैं एकली क्यों करूं? काम की कही थी मैंने तो बस। अरे तो तू कर लेती तो क्या हो जाता? मैं तो करने लाग रही थी, पर माँ मेरे तै न्यू कहवै, तू जाके घेर का कर, या घर का करेगी, क्यों? अरे तो घेर का आज तै पहली जनक का करया करता, इब तू कर लेगी तो क्या दिक्कत हो जाएगी? फिर करया करते तो इब भी कर लेंगे, पर माँ तो मेरे ते कहवै है, तू कर घेर का काम। माँ तो बहुत मेर लेवे उसकी। अरे मेर के ली है इसमें? काम की कही है, वो काम कर ले अपना, इसमें मेर लेणा के हो गया? स्याणा, आप ना समझो, या सबने काबू में करणा चाहवै है। जब तो माँ ने काबू में कर ली आते ही, अर माँ इसने किम्मे कोनी कहवै। पक्का या किमी ना किमी सोच रही है, बेरा ना के चाल रहा है इसके दिमाग में। या अच्छी बनना चाहवै सबकी नजरां में, सिंपैथी हासिल कर रही है। तू नू बता, अच्छी बन के या के करेगी भाई? क्यों बेवजह की बात सोचे है? मन्ने ना बेरा वो सब, लेकिन कुछ तो चाल रहा है इसके दिमाग में। उसका दिमाग में तो बेरा ना किमी चाल रहा है, ना चाल रहा है, पर तेरा दिमाग में जरूर चाल रहा है। मत मानो मेरी बात, जब किमी कांड हो जाएगा ना, जब सारे मान लोगे। जेठ की गैल नू तो ब्याह ना करया इसने, किमी ना किमी प्लानिंग तो जरूर कर रही है या। नहीं, इसकी उम्र देख और जेठ की उम्र देख, ना तो कोई छोरी इतनी बावली कोना जो इतनी बड़ी उम्र का गैल ब्याह करेगी। अरे इसमें स्याणा और बावला वाली कौन सी बात होगी? उसका इस दुनिया में कोई ना था, एकली है वा, और उसने सहारा चाहिए था, जनक उसका सहारा बन गया। ठीक सै, मत समझो मेरी बात। तू ये बेफालतू की बात मत कर, अपना काम में ध्यान दे, ठीक है? रोज रोज का कलेश अच्छा कोन्या। मैं तो अपना काम मैं कर रही हूँ, ठीक सै। सारा गोबर ने काट दिया हा, कदे न कदे काटण आला दे दूं, बता दी है। ले बेटी, तू आ उरे बैठ, आराम कर लिया थोड़ा काम। तू देखदी रहिए, हम क्यूकर काम करां। इब्बे तो हम सां, बाकी के बेरा काम कद करना पड़ जा। सीखेड़ा हो ना, तो काम में आया करे। तो ए माँ, मैं कर लेता काम है, तू आन के ल्याओ थी प्लाट में, घर का कर लेती है काम। बेटा, काम करण नै ना ल्याई इसने, या बैठ के देख लेगी घेर में के के काम हो है। देखेड़ा हो तो कदे अड़ी अड़ास में कर तो लेगी। इतना मैं जीऊँ सूं, इतना ना दुखी होण दूँ इसने, चिंता ना करे। पर देखेगी ना, जिबे सीखेगी। ए माँ, इसमें चिंता वाली बात कौन सी थी? मैं आप कर लूँगा, और जब तक मैं हूँ ना, इतना तो हमने दोनों दुखी ना होने दूँ, समझी? अरे बेटा, मन्ने बेरा है, काम की तो तन्ने कुहाई कोनी। घर का, घेर का, खेत का, बस सारे काम सही करे है। एक चिंता थी, अक तेरा ब्याह हो जा, वा मिटगी। अर सारा गाम में टाल बहू आई सै, सारा गाम बड़ाई करे है कि जनक के देख के सुथरी बहू आई। अर मैं तो न्यू कहूँ बेटी, मेरे बेटा का कंधा ते कंधा मिला के खड़ी रहिए। भगवान करे थारी जोड़ी पार उतर जा, मेरे लिए भी उम्र थारा लाग जा। अच्छा बहुत सै मेरा बेटा। वो तो मन्ने भी बेरा है माँ, बहुत अच्छा है। ले तू बैठ जा, हम काम कर लें। चल माँ, वो हरया का गहरा भरवा दे। ठीक सै। अरे, करे दिया। ले, चोंच मार दूँ पहले यो। है, ऐसा रख ले। नए नंबर तै फोन। हेलो। हेलो, मैं बोल रहा हूँ। मेरा फोन क्यों ना ठा रही तू? और मेरे नंबर भी ब्लैक लिस्ट में गेर दिए। तू पागल है के? जब मैं तेरा फोन बार बार काटण लाग रही हूँ, तो तू बार बार क्यों फोन करण लाग रहा है? अरे पागल तो तू हो रही है, भूल गई के? के प्लान था अपना? कौन सा प्लान? अरे वो ए प्रॉपर्टी आला, भूल गई के? कुछ ना भूली, सब किमे याद है मेरे, ठीक है? ना भूली तो नू बता, फिर प्रॉपर्टी पे साइन कद करवा रही है तू? प्रॉपर्टी पे साइन? हाँ हाँ, साइन। इब चुप क्यों होगी? अरे साइन करवाओगी जब ही तो प्रॉपर्टी तेरे नाम होवेगी। मेरी बात सुन कान खोल के, मैं इसा कुछ भी कोनी करवाऊँ। जिसा तू सोच रहा है ना, जिसा मेरे तै भेजी थी कह के, ऐसा कुछ भी ना होगा। अरे पागल होगी के तू? भूल गई वे सपने जो आपां ने देखे थे? हाँ, भूल गई सब कुछ। मन्ने मेरा घर बसा लिया। अर मन्ने कुछ भी याद ना राखणा जो पीछे होया था। अर आगा तै मेरे धोरै फोन ना कर दिए, अर ना कदे जिंदगी में दखलअंदाजी। Hello, hello. जनक, वे गेहूं दिए थे, उनके पैसे आए सैं के ना भाई? बाबू, गेहूं वाले पीसे सीधे खाता में आवैंगे, मंडी में गेर दिए थे, खाता नंबर ले राख्या उननै, खाते में डालेंगे सीधा। अरे तो तूड़ी भी तो बेची तन्नै, सारी तूड़ी दे दी, तूड़ी का भी तो आया होगा। बाबू, तूड़ी आले मेरी माँ धोरै धरे हैं 1.25 लाख रुपये। फिर मन्नै कौन से बरत दिए, एक पीसा भी ना रखा यो छोरा, सारे मेरे तै ल्याके दे रखे और धरे हैं घरां। अरे तो तेरे धोरै धरया सी, तू मन्नै बता तो देती। तो मन्नै क्यां नै राखणे सैं, वे बलबीरिया के और रे 25,000 रुपये तूड़ा के, वे और आ जाण दे, सारे मिला के दे दूंगी। मन्नै तो बिना काम की चिंता और सै उनकी, रुखाली और करूँ सूं। भाई, ये पैसे आ जां ना जब कट्ठे करके मन्नै दियो। अर संदीप, तू भाई, तू भी किमे देगा, किमे जोड़ राखे होंगे तन्नै भी। 12 महीना हो लिया तन्नै म्हारे ताईं 1 रुपया ही ना दिया तनख्वाह म्ह तै। बाबू, तनख्वाह में रुपया बचे कित सै, सारे घर खर्चे में ही लाग ज्या हैं। ले, खर्चा तो मेरी तेरे बाबू की पिलसण आवै उसमें चाल रहा है, तेरे पै कद सी रुपये मांग लिए भाई? माँ, थोड़ा थोड़ा करके बहुत खर्चा हो जाए है, बेरा ना पाटे। अरे तो किमे ल्यांदा भी होगा। अरे तू इसा तू न्यारा किए खर्चा करे घर के में भाई? भाई मन्नै ना बेरा, जितने रुपये तन्नै जोड़ राखे हैं ना, वो रुपये दे उरा नै। मन्नै लेणा सै एक प्लाट, प्लाट देख राख्या मन्नै। प्लाट का के करेगा बाबू, इबे पहले ले रखा है। अरे तू बोल बाला रह, तन्नै क्यां का बेरा तो आया कोनी। मन्नै एक प्लाट देख राख्या सै, बडली बोड़िया के नाम करवाऊंगा, छोटनी के करवाए राख्या सै। हाँ, हाँ, करवा दो प्लाट नाम। अर प्लाट प्लाट के, सारी प्रॉपर्टी उसके नाम करवा दो, काल नै वा लेके भाग जागी। के बंडण लाग रही है? सही बोलूं माँ, अर मैं तो थारे तै पहले बताया करती, पर मत करो यकीन, इब थारी गेल्या होवेगा ना जब बेरा पाटेगा थमने। के होगा? के बेरा पाटेगा? के कर दिया उसने? बेरा तो जब पाट जाएगा, जब सब क्यां नै हूस बार के ले जागी वा। आगली का यो ही प्लान सै। बोड़िया बस, चुप हो जा, बहुत सुन लिया तेरी। जै दिन तै मेरा ब्याह होया ना, तेरा सुहाण नहीं हो रही कती भी। क्यों कलेश करवाण लाग रही है तू? तेरे तै कही थी ना, तू अपने काम तै काम रख्या कर, बेफालतू की बातां मत ना पड़्या कर, पर माना नहीं तू। मन्नै बेरा था कि मेरी बात का कोई यकीन ना करे अड़ै। सबूत है मेरे धोरै, इब तो यकीन करना पड़ेगा आपने। सबूत? के सबूत ले रही है इसा? माँ, सही कहे या। सुनो थम भी। इब तो विश्वास हो गया होगा माँ कि मैं झूठ ना बोलती। ना माँ, तमन्ना इसा ना कर सके। बेटा, ये तो चौड़ा दिखण लग रहा है। भाई, बुला उसने अर बूझ। तमन्ना, तमन्ना। के हो गया? तमन्ना, ये सब के है? के प्लानिंग है तेरी? प्लानिंग? कौन सी प्लानिंग? मेरी कोई प्लानिंग कोनी। क्यों झूठ बोले है? जिसकी गेल्या तू बात करण लाग रही थी ना, सारी वीडियो बना रखी है मैंने। कौन सी वीडियो? जल्दी ही भूल गई। ले देख, के बेरा कुछ याद आ ही जावे। ये के वो करे है तमन्ना? मन्नै नहीं बेरा तो तू यो सब करेगी। ना जी, या सच्चाई ना है। इसकै आगे की वीडियो कित है पूनम? तमन्ना, जब तेरे मन में बेईमाना था तो तू जिब्बे बता दे, हम तन्नै आंदे सब कुछ सौंप दें। म्हारे छोरे की घेट्टी में छुरी धर के ना चली जावे तू। माँ, इसने आधी अधूरी चीज दिखाई है। तो एक बार थम पूरी वीडियो देख लो, फिर थमने नू लागे या गलत है या गलत करण लाग रही है, तो जो सजा थम देओगे, मन्नै मंजूर है। तो ये पूरा के रह गया? या रिकॉर्डिंग सुनो थम। हाँ, भूल गई सब कुछ। मन्ने मेरा घर बसा लिया। अर मन्ने कुछ भी याद ना राखणा जो पीछे होया था। अर आगा तै मेरे धोरै फोन ना कर दिए, अर ना कदे जिंदगी में दखलअंदाजी। सुन लिया माँ, मैं आई जरूर थी एक प्लानिंग के साथ, वरना तो सब कुछ हड़प के लेके जाती, पर जब मन्ने थारा प्यार देख्या, इनका प्यार देख्या, तो ये सारी गलत चीज मेरे मन मां तै गायब होगी। अर इब मैं अपना घर बसाणा चाहूँ हूँ। जे थम राखोगे तो मैं रह लूंगी, अर जे थम नू कहोगे अक तू अड़ां तै चली जा, तेरे बरगे की कोई जगह कोना, तो मैं चली जाऊंगी। मन्ने कुछ ना चाहिए, बस गलत ना समझियो। थारे प्रति जो प्यार है, इज्जत सै, वा दिखावटी बनावटी कोनी, सच में है। देख्या, मैं नाट्या करता ना तन्ने, बेफालतू का शक मत ना पाले, पर तन्ने कदे नहीं मानी। इब देख लिया किसकी गलती है। स्याणा, गलती होगी मेरे पे। हाँ, इब छोटी सी बात कह दी, अक गलती होगी। इब सारा बेरा पट गया मन्ने, खोट इसका नहीं, तेरा घणा सै। जब इसका ब्याह ना होया था, जब तो तन्ने नौकर की ढाल राख्या यो, अर बहू आगी, जब तेरे ऊं सुहाण नहीं होई। मन्ने न्यू बता, तेरी खातर के कमी राखी थी? इस तै पहले आई थी ना। सही कहो माँ, सारा खोट मेरा ही सै। मेरे ही मन में लालच आ गया था कि अगर जेठ जी का ब्याह ना होगा तो सारी प्रॉपर्टी हमने ही मिल जाएगी। आए, कोई साथ लेगा सै के? या जमीन अर ये प्लाट अर ये सब के मुरे धरे रह जाएंगे। थारा ए सै बावली सब किमे। प्यार प्रेम तै क्यों रोवै है? तू इस घर में सबतै पहले आई थी अर छोटा का आई थी, अर फेर भी तन्ने बड्डी आली का फर्ज निभाणा था। यो जनक ब्याह पाछै तन्ने तो या लाड प्यार तै राखणी थी, अर तू खुद बेईमानां में धसी पड़ी सै। एक तो शर्म करे। मैं न्यू कहूँ सूं, इब भी किमे नहीं बिगड़्या है, इब भी मिल के रहोगे तो ये इतना बड़ा घर बना राख्या सै, जमीन खरीद राखी सै, प्लाट ले राखे सै, कट्ठे रहोगे तो बढ़ेगा, अर जा रहोगे न्यारे न्यारे तो बटेगा। म्हारा किमे नहीं जाणा, म्हारी तो थोड़ी सी जिंदगी रह रही है। माँ, आज के बाद हम मिल के ही रवांगे, कोई शिकायत का मौका कोनी देवां थमने, माफ कर दिए। हाँ माँ। जिंदगी और कुछ नहीं, सिर्फ एक रिश्ता है। जो इन रिश्तों को तोड़ देता है, वो अपनों तक को खो देता है, और जो इन रिश्तों को निभा लेता है, इंसान तो क्या, भगवान को भी पा लेता है।